लोड मत ल तू। सावित्राबाई। हा। येनी ठ्या कच। हाव नी। हा। हा। महाराष्ट्र किंग कच ना। अरे वा। तीन बापेरी बेटी दिसच असो, धणी करमेलीच 10। शाबास। 10 धणीर बेटा कतरा जणच केजा सावित्राबाई। ई न्यारी मायच। हाव नी। तीन बापेर बा छोरी कुणस? कुणस? कुणसो छोरा आंग जणी छ? हा। अन 10 धणी कुणस? हा। जो आज मार्कन सांभळ जो। बकळ लोकून चमका हीच तू। हाव नी। हा, पण या धिठ्या सोबत गाठच। ई चमक्यावाळो छेनी। हा, ई चमक्यावाळो छे। येन काई येसन मेसन काई छेनी। एकेरे केते जाणो। हा वा। ओन भजन कच। ओन गावण्या कच। अरे तू एवढी उदगिरे धाटो, मार म एवढी नांदणे धाटी तो भजन वेनी। समाजन काई कळ। काई कळ। वा, वा, वा। पुष्पाराज अपन झुकेगा नहीं साला। देख ले। कळचन रात भरो आज। पुष्पाराज छेई। आओ। खिलाड़ी का खिलाड़ी। आवनी, आवनी। येनच कच। सुटी ती ऊपर एकी स्वर्ग बनाये छो। एक देख। जागे जागे पर तोना झाडू लगाई छो। ए बोल, बोल। याडी छेनी, बाप छेनी, जलम लिदी छो। ए भिया। अरे तोन काई मालम तारे आंग होए छो। वा, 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 वा। सावित्राबाई। हा। येनी ठ्या कच। हाव नी। हा। हा। महाराष्ट्र किंग कच ना। हाव नी। नर न्यारी बोलणू कुण काई केणू जगतो मालम छेनी आजी। हा, हा। का? न्यारी काय फक्त नारी तू मोठ करणू, नर म मोठो करणू, येन कच नर न्यारी। हा। बरोबर? बराबर छे नी। बकळ बोलगी। मस्त बोलस। हा, हा। बराबर, बोलेरो कामच बाई मनक्याचं। पण गाठ मार सोबत जीव ध्यान रेत। हा। हा। पको ध्यान चोर बी। एक तो आगाऊच मोठो प्रश्न, काई काई करगी बाबू, 8-10 धणी कलागो न एक छोरा जणी, काई काई कीर्ती को मार तो ध्यान ही कोनी रेऊ। हा, तो हानू ध्यान कोनी रेळो। हा। तरी बी, हा, मस्त भजन वेवाळो छ। हाव नी हच। केलाक बाई। काई? कोई छेनी कलागो। हा वा। अन आगाडी माई कलागो। हा, बराबर छे नी। बरोबर छ? हा। माई कलागो। हा वा। आणि मायेर नंतर सारी काय किती कलागो? माया ही कलागो, माया। हा। ए माया। तू केर पेटे मेती माया तू? कच्चे, कच्चे लगे। हा। मस्त आहे बडा आपण। हा वा। पावडर गिवडर लगाना ही है। बस तार मने काय हानू जा रे ती काय? तू तो तीन तीन वेळा घरेम लगा रहो तो गचप गचप। का? हा। देखा अब। हाव नी। आता मग संतेर प्रमाण देस रे को म्हणजे म हानू बोगस बोलू नी। हा, हा। हा। बराबर। तारो नाम काई वेतो तो हानू करंगेरी। हा। हा, हा। बराबर छे। तारो नाम कुण पाडो तो। हा वा। मज नाही नाव। हा। मज नाही ठाव। हा। मज नाही हात, मज नाही पाय, मन काही छेनी, निर्गुण निराकार भगवान काही जातो लार केमेलो छू म। हा वा। हा। मन नामच छेनी। हा, हा। निर्गुण अलिप्त छू म अलिप्त। बराबर। बात ध्यान रे देस। हा वा। तू मार बादेम छी, मार हेटेर छी, बात ध्यान रे देस। हा। हा, मार नंतरेर छी तू। हा। मास्तर। हा। तू काही बनाई कोनी, तोन बनातू यायनी। हा, हा, बनायवाळ बी कोनी। तोन जमेनी। हा, जमे बी दानी। हा। हा बा। खरं मस्त रेन जो। हा बनी। मस्त भजन बोल। हा बा। काही किती तू काही वस्तू ती। हा। महाराज। होती हचनी महाराज। आव केलाग म हाई सृष्टी बनाई कलागो। हा। 21 स्वर्ग निर्माण किती कलागो। हा बा। काहीच वय नी। काय हसता ती? तू निर्माण करीस पण तोन म चावचू होत। हा। जना जमच खेळ। बराबर। दोईती चावचू, एकेती जमेनी। हा। बराबर। येती नर नारी लगावच का लोक, होईन थोडे जात लगावा। बराबर छे नी। करन पेरे भाईयो, हा बा। छेनी। हा। मस्त भजन बोल। हा बा। तू आधी छेनी, म सुरुवातीन भगवान निर्गुण निराकार भगवान वेगळो छ। हा बा। हा, जेन हात वगैरे पग छेनी, काही छेनी। हा, हा। एन संत के काई? साहब सभी का बाप है, हाँ। वो किसी का बेटा नहीं। वाह। अगर वो किसी का बेटा से उतरे तो फिर साहब नहीं। वा रे वा। संतेर प्रमाण कबीरदास केमेलो छ। हाँ। साहब सभी का बाप है, वो किसी का बेटा जो है नी, केरी शेरो बाबू छ। हाँ। एर नंतर तू छी। हाँ बा। हाँ। करतानी। काई? एकच के सेवालाल भगवान की जय। निराकारेरी बावली सगुणेम आई रे। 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 ओहो, जळी थळी पाणी वेतो कधी काहीच कोनी वेतो। हाव। जळी थळी कधी काही छेनी। काही छेनी। म तोन पेलो मुद्दो मांडन गोतो। हा। काही केलागो? काही? कौन पवन धरती बसे, कौन पवन आकाश। वा, वा, वा। केती निर्माण किदी तू, किदी वात खर छ। हा। वात बरोबर। तार वात खोट कोनी केरो म। हा, हा। तू निर्माण किदी, कौन पवन धरती बसे, हा। कौन पवन आकाश, वा रे वा। कौन पवन मध्य बसे, कौन पवन प्रकाश। वा रे वा। ई वात कही जाय। हा, नामदेव भाऊ शंकर राठोड, अग्रवाल तांडा, ये हमारा प्रेमी समुती 51 रुपया आशीर्वाद, धनात्पुर आशीर्वाद, सती सामदार आशीर्वाद। पची वात कहा कोनी केरी तू? हा। हा, कही जाय नी। कही जाय। अब तार थोडासेक उत्तर देन जाऊ छू म। हा। मन अतरा मालम छेनी, हा। पण तू जे जना काही प्रश्न नाकी छी, हा। ओर जरसेक उत्तर देन जाऊ छू। हा। का की अब तू घणत भारी छी कच। हा। हा, छेनी। हा। एक निर्गुण्या भगवान पवित्र परमात्मा आयो। आयो रे। फक्त न्यारी तू कत कमी छी जको वताय वाळो। वा, वा, वा। की बाई कत कत म केरो जीवन बलाय तो कोण, भजन कोण बलाय तो? हाव। तांडेवाळाच बला मेलेच काय म्हणून? बाईर जागा छेनी। हा, हा। लबाडी कोनी केरो। हाव। आपण हेट जाऊ वाटरो जे स्टेजर सत्यानाश करना की। हाव। हाव। हा। तम हासरे तो म खरोच केरो छू। हाव नी। ई बाईर जागा छेनी। छेनी, छेनी। दोई ते बाई काई काम करणो? हा। नुसतं घरच रेणू, दुसरं काहीच काम न करणो। स्वयंपाक पाणी बनावू कोण, बाल बच्चार खरावू कोण? का? छेनी। हा। अरे, आज भी केतनो कधी जर नसाब रे हो नसाब। हा। अब। हाव। नसाबे मी नायक खलाच। बराबर छे। तू खलेस नी। हा। माटीर काम छू। बराबर छे नी। हा, हा। अन जना बाई केरती कलागो, मीराबाईने भजन किदी कलागो। हाव। वो काय तमार ने ब्रेक डान्स कोनी किदी है नो? हा। काय असं नाची रू? हाव। वो मीराबाई हन ब्रेक डान्स किदी काय? वो नाचतो आज कर नाच री, तू नाच नी, तू कसर पड री छो तो। अरे मग ऊ कोनी केरो, ऊ मीराबाई नाच जको वेगळो। हाव। ऊ भजन किदी जको वेगळो। हाव, ये भी भजनच कर री छे नी महाराज। ये भजनेती काई वय नी रे। हा, हा। ये टाइम पास। हा, वा। ये मनोरंजन छ। हा, बराबर। हा, हा, ई काई छे जा। हा। तोन मालम छ। हा। ई खेळ घणो वेगळो छ। हा। ताती वात जमेनी। जमेनी। अन तू कनाई झपटेम पडे सही मत। हा, हा। हा, हा। काई केला? हा। एक बाईच कलागो। हा। आणि 10 धणीच कलागो। हा। हायनोच की नी? हा। एक बाई कलागो, 10 धणी, एक छोरा जणी, काई काई बकळच केद नी हो। हा। अब जे जे जण मेले जे कोण केरीच बिचारी हो। तीन बापेर एक छोरी करन की। हा। अब म तोन जमा जको उत्तर केन जारो छू। हा, नी। युट्यूब चालच। हा। आणि म जे मारवाची माझं वात केवाळो तो। का बाप? मन दुसरं काही मालम छेई जा। हा, हा। पण जे मारवाची मायच। हा, नी। तीन बापेर बा छोरी कुणस? कुणस? कुणसो छोरा अंग जणी छ? हा। आणि 10 धणी कुणस? हा। जो आज मार्कन सांभळ जो। जा। बकळ लोकून चमका हिस तू। हा, नी। हा, पण यात इठ्या सोबत गाठच। ई चमक्यावाळो छेनी। हा, ई चमक्यावाळो छे। येन काय येसन मेसन काय छेनी। घराशा सांडची। हा बनी? घराशाची। हा, लोड मतलब तू म बेटो छू। हा, हा। मन न रेटा तो ढोलकीवाळो छ जेवढी ती। का केरच? हा। काही गावडी येती सेवा भायाला। हा बा, घणी येती। एकच घराशा आत तो माई। हा बा। तम कतरी बी री तो ये सेवा भायार करता है लायक। या सोचो तो काय करायचं? कहा? हा। कर मस्तर। हा बा। अब देख तू जे केरी छी। हा बरी। एकेती वयनी। वयनी। एकेती वयनी। हा। पण जोडला फक्त निर्गुण पेरीमा एकच भगवान छ। हा। वो एक माया निर्माण किदो। बराबर। हा। अंगाडी भगवान वेत्तो, हा। जेन हात पग छेनी वो एक माया निर्माण किदो, एक बाई निर्माण किदो। हा। आणि वर नंतर येर वृत्ती, येर सृष्टी निर्माण व्हेवाळो छ। हा। इवा ध्यानेम रेता अंगाडी बाई वगैरे छेनी। हा। काही मत, भोकणी वाद घेऊ कर। हा, हा। हा, हा। इथे आहेच का? इथे आहेच नाही बस। हा बनी। आप कळच तो इथे झपको सारा। हा बनी। हा, लोक टाळून काही आणत बोलाय नाही। करतानी, हा, निराकारेरी भावली असं। Hello, hello. ए, कुण वेतो तो बाप हेतो न। कुण नायक तो घडान। निराकारेरी भावली सगुळे। आहो, पुष्पा। वा, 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 वा। पुष्पाराज अब झुकेगा नहीं साला। देख ले। खळे चंद्रात बरोबर। पुष्पाराज चाहिए। आओ। खिलाड़ी का खिलाड़ी। आवनी, आवनी। येनच कच। वा, वा, वा। आणि लोकही बरोबर, मोठे भाऊ, हा। दी तीन वात आम्ही कचू। हा। अब शे लोक बरोबर काहीच मार कोईची वात रे देनी। हा, हा। हो, अग्रवाल, एक दिवस राहतो, पण दुसरं तर कोई जे आवश्यक नवीन वर आता वलकाय दी तीन आमेली बाई। पण शेवटी मनक्या मनक्या तार सामुद्री आहे नी। को भा काय हस को। मनक्या मनक्या तो बाई सामुद्री। बाई सामुद्री कुरी आहे? हा। एकच वागडा छ आपणे समोर वागडा। ओ टेमेन पे रे भाईयो। ऊं करेवाळो छ, फक्त सेन दाबा लागल। म जना याडीऊन करा या भुरिया कुण दराय भुरिया सोनेरो। हा। जन बाई काई कच? हा। याडिया, ओ देवान तार भुरिया गडा काई, काई पागल मागल छ काई को? कोण कळोच कोनी तो काई केळा। तोन वात तरी कळरीच काई? हा। अरे भुरिया ई 3.5 हातेरो केलागो, म ई 3.5 हातेरो भुरिया कुण दराय करतानी। हा। हा, ई भुरिया कोनी को। हा। म केला ये भुरियान उदगरी दी लाय जको ई याडी शरारीच। हा बा। ये भुरियान कुण शराय भा? भुरिया सोनेरो, म प्रमाण दिनो, काया सोने की, सोने की। हा। बार बार नहीं आने की। बार बार नहीं आने की। वा, वा, वा। हा। आओ। बाई रे एक वात के जाऊ काई? कनी? एक भजन ध्यान आवगो। हा। रीस गीस कोनी आवन के नी? म्हणजे कसं भजन ध्यान आवगो? बाई कती, एक बाई आप दिटो म। हा। निस्ता पबजी डिग्री आहे मारलार। देखला। हाव। पबजी रमे पस। हाव नी। काई नाम ओरो? काई? मुरली भाऊ? सीमा हैदर। सीमा हैदर। वा। हा। येरलार लागचू। हा। बरोबर छ? हाव। चार बार बच्चा छोडता यार पाळी आई। आई सोबत लेन चली आव पुरो वराड। हा। मनक्यार किंमत वेगळीच। हा। मनक्यार किंमत वेगळच। वेगळीच। देख डोकरान वात पटगी बादरे। वर खायम खावा देरो तू। हा? रामराव बापू ज्ञानोबा राठोड येनु सामुती 101। 21 रुपयार आशीर्वाद। धन्यवाद प्यारे भाईयो, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। तारकत खेळ खोती तोटा आव जावं। हा, कतराई कानी काय, वो वात खर्च करतानी प्यारे भाईयो। हा बा। कहा? हा। एकच कैरच। काय? हा, महाराज के लागो। अब नेर न्यारी करता एक भजन बोल रहे प्यारे भाईयो। हा। तोन धणी माळो कोनी ओवडिये। करतानी आई एवडी रे। तोन धणी माळो कोनी ओवडिये। करतानी आई एवडी रे। ए तोन धणी माळो कोनी ओवडिये। करतानी आई एवडी। आओ। बाईन कोनी केरो म, मन काई लेणो देणो छे। आओ। जे सीमा हैदर वात केरो छे। आओ। ओर वात चाल री। वा, वा। कहा? हा। तोन ओवडी कोनी ती एवडी कहा आई बा? काय, काय? बाई कत काई जाओ। आओ। अब तमेन विषय सुंदर केन जावाळो छु। वा रे। फक्त विषय लार विषय चालणो। हाव नी। हा, चालणो। चालत, चालत, चालत। बाई एक केलाग। काई? काई केलाग महाराज? काई? काई केलाग? हा। तीन। वा। तीन बापेर एक छोरी केलागो। वा, वा, वा। बरोबर? हो। कंडू ऋषी तपेन बेटो वेरो तो। वा। आणि धाक पडगी ती इंद्रदेवेन। वा, वा, वा। वर करता एक अप्सरा मेलो। देख नी। अप्सरा मेलो, वीर्य एक पाने पर गळगो महाराज। वा, वा, वा। तो अप्सरान देखतानी। देख नी। बरोबर छ? हो। और एक छोरी हुई। वा रे। ओ छोरी नाम महिषा। वा, वा, वा। आणि ओ छोरी कंती प्यारे भाईयो। हा। ओ छोरी कंती 10 पित्रेती वाया लगाए, करता, वा, 10 धणी ओर ठेराए। देख ल। छोरी एक। हाओ। 11 पित्रेती वाया हिदो। हाओ। करता 11 ओर धणी, एक छोरी एक तार उत्तर सांभाळ। वा, वा, वा। हा। हा। आणि ओन एक छोरा ह्यो करन केलाग। वा, ओ, वा। छोरा नाम दक्ष। देख ल। तीन जे बाप छ। हाओ। एक छ कंडू, एक छ वायु आणि एक छ चंद्रदेव। वा, वा, वा। विषय खलास। खलास। बरोबर? वेगो। हा। वेगो, फायनल वेगो। तोन मालम छ गाठ इट्या सोबत छ। हाओ। हा। हावे। आणि अमार विषय लार तू तरी आजो। हा, चालत, चालत, चालत। मग बाईन काही बोलालो कोनी? हा, कोनी रे। सुंदर बोलच बाई। हाओ। आचो बोलच, काही चीज आवसो। प्रमाण दे देन बोलेरच महाराज। प्रमाण देन म एक ओडरी से वात करूच बरे भाईयो। वा रे वा। कधी छेनी? हावे। निराकारेती आयो गोसाई बाई। वा, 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 वा। निराकारेती आयो गोसाई बाई। निराकारेती आयो गोसाई बाई। हा, हा, हा। निराकारेती आयो गोसाई बाई। आओ हो। सृष्टी केलागो याडियो सुरुवातीनी सृष्टी। वा, वा, वा। ई सृष्टी रचेर छ। हाओ। निराकारेती आयो गोसाई बाई। गोसाई बाई। कतेती आयो, माई आयस कोईतरी। हा। ई ठाल छ। वा, वा, वा। ई बाई छ। देख नी। हा। हम दोई हेंचा। वा। दोई जणार जोड छ। जोड छ। केरो? हा। हमार दोईरो। वा। हमार दोई जणार जोड छ। हाव नी, हाव नी। मुरली भाऊ बरोबर? हाव। कुणाच दोई जणा? कुडी आत्मा। तमारो। जोड। हमार दोई जणार जोड छ। हा। जेन कुडी कही जावच, हा म्हणे। ऊ बाई छ। हा। आणि आत्मा ओरो मालक छ। वा। बरोबर छ? कुडी आहे नवरी, आत्मा आहे नवरा, दोघे जाती निरंतरा कला। वा। बरोबर? हा। एक बाई आज एक प्रश्न कीदी। काय रे? तारो नाम काई वेत्तो कलागो? काई वेत्तो? तारो नाम काई वेत्तो कलागो? बरोबर छ। तारो नाम, मारो नाम याडी बादे मार नाम पाडी। हा। विठ्ठल करताणी। वा। मारो नाम सोहम हेत्तो। वा। सोहम माझे नाव, जन्म ब्रह्मपुरी झालो आणि जगी विस्तारिलो माझे माझे मी। कहा, ई नाम मारो याडीर गर्भे माई रोच, ई बी तानु उत्तर के जारोच। तू जे केरी जको केन जारोच बरे भाई। अब तू हमार दार थोडा तरी आनजो। का की मोठ विज्ञान छी, मोठ बाई छी। वा, वा। हा, मस्त लोक एवढी वटा मेलेस तो ना। हो। हा, हा। आवच, पण जरा झोक येती। वा रे वा। हा, जरा झोक येती। का की आंग मनक्या गिनक्या देखलो, आंग कोणसो मनक्या कसोच काई नी। हाव नी, हाव नी। आणि पच भजन जमच। हाव। पण अबे काई धंदा कर दिदी महाराज, कती येज वेगी जर यात्रा मातेन तान हेगोच। हाव नी। कती देखो। हेद। लीलाबाई। हाव। कती देखो संगीताबाई। वा। कती मारदार तो मुरली भाऊ। हा। बाई, बाई। 700 बाई बाईच मारदार। महाराजच बाई बाई रोज। ए, बाई बाई रोज। मग प्रत्येक वेळा देखो, कुणशी कुणशी मारदार एक न एकच। हा, म्हणजे लोकून बी मालम छे नी, इठू महाराज रे तो म्हणजे बाईच आवस। मस्त मजा लेऊ करत बाजारो। कहा? हा। काई वात देखो को जमेनी। हा, हा। मग का केला स्टेज से धिंगाणो करना की मग डिगरा हेटा अब। वो झाले काय धिंगाणो करना, तू कती नाचू कर काळ्या खेतेम जान। पच आयो, हा। पण हातेम काई लायो? काई लायो? बरोबर? बराबर, राईट छ। हा। हा। निराकारेती गोसाई आयो बाई। हा। ई बाई याडी भेन गीत बोल मेली। हा। पण हातेम काई लायो? काई? निराकारेती आयो गोसाई बाई, निराकारेती आयो गोसाई। नाचेन जाग छी रात। ए, निराकारेती आयो गोसाई बाई। बोल, बोल। निराकारेती आयो गोसाई बाई। निराकारेती आयो गोसाई बाई। हा, हा, हा। निराकारेती आयो गोसाई बाई। ए, काही लायो भेंडी हातेरे माय। बोल, बोल, बोल। काही लायो भेंडी हातेरे माय। लायो भेंडी हातेरे माय। हा, हा, हा। काही लायो भेंडी हातेरे माय। ए, निराकारेती आयो गोसाई बाई। वा, वा। निराकारेती आयो गोसाई बाई। निराकारेती आयो गोसाई बाई। हा, हा, हा। निराकारेती आयो गोसाई बाई। ए, काही लायो भेंडी पगेरे माय। बोल, बोल। काही लायो भेंडी पगेरे माय। हातेरे माय। वा भाई वा, भाई वा। काही लायो भेंडी हातेरे माय। निराकारेती आयो गोसाई बाई। बोल, बोल। ए टपड़ा, हा, आजा। वा, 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 वा। निराकारेती आयो गोसाई बाई। हा। निराकारेती आयो गोसाई बाई। हा, हा, हा। निराकारेती आयो गोसाई बाई। आओ। वा, वा, वा। करताई सुमनबाई सुरेश जाधव येनु सामती 101 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद। काई लायो? वा। हातेम काई लेन आयो? काई लेन आयो? विषय कळरोच छे ना? हो, कळरोच। ई सृष्टी उत्पत्ती महाराज। वा रे। बाई की जे परती। हो। 21 स्वर्ग विषय step by step जायचं। हो। 21 स्वर्गेर नामे सहित केरचं। वा, वा, वा। थोडी बना नको। देखला। सात समुद्रच, सप्त पाताळच। वा, वा। सप्त पाताळ कोण? सारी आज मार्गती शिकलं तू। शिकलं। तोन काई आज मार्गती लेलं। हो, लेलंच आजू, लेलं। याडियो? तोन बी दच मार आजू। हा? तारकंती लेलं बी छन, तोन दच बी आजू। हव। येनूर गत के जाऊ या तमेन। वा रे वा। ये छ कशी जको। हो। कधी कधी बोडी देखो, मग તમાર साम आचीच बेन काई नाही। हा। बोडी मा पर निसाव जाय, तो मस्त जा। एवढी आचीच महाराज। हा, हा। हवे। एक जाग काई वेगो? काई? तांडे माईर नायकण गुजरगी। देखला। तांडे माईर नायकण। गुजरगी। गुजरगी। हो। अब नायकण मोठे घराणे। वा, वा, वा। वो काळे माईर नायकण। हवे। गळे माई चांदोडी रपिया। देखला। इटी फुला। हो। हा, हा, वाळी, कंगणी, सारी काई हासलो, हो। तितरी सारी याडी गळे माई। वा, वा, वा। वो काळेर सोनो 5-7 लाखेरो। देख नी। डोकरी गळे माई। हा, गळे माई। अब डोकरी नेते सात आठ छिपचार। हो। आठ छोरा। देखला। मोटो कारखानो। हो। चार पाच छोरी। छोरी। आप पेना रेते तीन रोत रावत। वा, वा, हेते नी महाराज। आप देख डुरुरांग यो पाच पाच सात सात छिपचार। आब छेनी। आब छेनी महाराज। मुरली भाऊ। हो। आब नी। आप काय आळा एक छोरी एक छोराच कोनी सदर देरो तमेन। वो काळे माई 12-12 छिचार रेते एक एक माटी ऊन। 12-12 छिचार लेन 25-25 एकर खेतरी कमाया बाद रो। आ वात वतरा छिचार पोसन। डोकरी गुजरगी। गुजरगी बाप। आप 5 लाखेरो दागिना वो कायम, म्हणजे आज 50 लाख वे समज। हा। आप पडी वेरी एक गाडी। हा। हा, सात आठ छिपचार रो रे। रो रे। नायक, कारभारी सारी लोक रो रे। हा बनी। काकी याडी सरी याडी। हा, हा। काई कर्या? काई कर्या रे? ओ टेमेन पे रे भाईयो। हा। सारी लोक रो, आटी बोडी विचार की। हा। याडी कलागो दागिना, डोकरी दागिना ले जावच कलागो। हा बाप, से बोडी विचार की। एन काय रोच? बोडी विचार किदी। हा। ये डोकरी ले जावच कलागो। हा। आणि दागिना वगैरे से ले जावच कलागो। काई खरी वात छे कलागो। डोकरी बराबर दागिना बी बाळनाकच काय। बाळनाकच कलागो। हा। पण मातो लगाई। लगाई रे मातो। आप दागिना होटो काढेरच। हा। आटी छिपचार रोरेच। हा बनी। सारी लोक रोरेच, आप लेरो कु होटो? हा, होटो कु लेरो? से बोडी कने, टांगे कन आवगी। आवगी रे बाप। कोई हात दाब, हा। कोई टांगे दाब, हा वा। कोई मातो दाब। हा। ढावलो लेन लगी। अब ढावलो असो वेगळो लिदी महाराजो। हा। एक बोडी बोली। एक बोडी बोली। नायक बेटो कनेशिक। हा। कारभारी बेटो कनेशिक। हा। डायसाणे सरपंच सारी काय लोक बेटे। हा। अन बोडी ढावलो बोली। हा बनी। काय की? काय रे? याडी ये याडी भूल ताप देगी, काई कोनी लेगी, मोठ बोडी हाते मायरो काढ लेगी, म हानो जरेगी। हो, हो। हो। ऊ कर लढती। कलडा खेचाय नी। काई करे मुरली भाऊ? ऊ कर। याडी ए याडी। हा वा। भूलताप देगी। काई कोनी लेगी। काई कोन लेगी। मोठ बोडी हाते मायरो काढ लेगी, म हानूज रेगी। ऊ कर। कलडा खेचे रो। कलडा खेचाय नी। हा। कहा? हा। म्हणजे ध्यान के पर जारो? कलडा। दागिना पर। हा। याडी मरी जर मोठ छेचा। हा, हा। पण दागिना चले गो। वा रे वा। दुसर लगे ते, मधले नंबर की। हा। याडी ये याडी भूल ताप देगी, काई कोनी लेगी, वचट बोडी गळे मायरो काढ लेगी, म हानूज रेगी। हो। ऊ करू जी। देखला। दागिना जाडे रे नी महाराज हो। का? खेचाय नी। नायक बेटो कनेशिक। हा। बाबू मर गे कलागो। हाव। आसो रावलो महाबेदान दिटो दिटो कोनी। हाव नी। हा। पण ई आहे नु करू। विचार करो महाराज, शेवटी दागिना करता रोले कोई केरी छे जायो। हा। हा। का केरच? हा बरी। बाई करता करता पेरे भाईयो। हा। अब बाईन केरेच? हा। सृष्टी वेगी, सृष्टी आहे नु कोनी ही। कोई नी। आजी मुद्दो ध्यान रे। हा। बाई केला 21 स्वर्ग, 21 स्वर्गेर नामे सहित केरच। हा वा। बरोबर? हा। बाई केला सप्त पाताळ, सप्त पाताळ नामे सहित केरच। हा। उत्तर समाज देखरो सारी युट्यूबेना। हा। तारीच वात छे। हा। मारी काई छेचा। हा, हा। बाई केदनी हायनो आयच कला, पण हायनो कोनी आयो। हा वा। नेमका सृष्टी निर्माण किदो करंतु केदनी। हा। पण आता कौन पवन से धरती रची। हा। कौन पवन प्रकाश। वा। कौन पवन मध्य वसे, कौन पवन आकाश। वा। कोणसे पवने ती रच को तू क, तू रची बरोबर छ। हा। तू मान्य किदी बरोबर छ। हा। पण येरे उत्तर केऊ लागे? हा, निराकारेती आयो गोसाई। वा भाई, वा भाई, वा। निराकारेती आयो गोसाई भोई। काई लायो रे ऊ हातेरे माई। बोल, बोल। हेलो। काई लायो रे ऊ हातेरे माई। निराकारेती आयो गोसाई भोई। हा, हा, हा। निराकारेती आयो गोसाई भोई। ए, काई लीदो बाबा ऊ काखेरे माय। बोल, बोल। काई लीदो वेंडी ऊ काखेरे माय। काई लीदो वेंडी ऊ काखेरे माय। हा, हा, हा। काई लीदो वेंडी ऊ काखेरे माय। हो, हो। जसो मसाण जोगी रच। हेलो। जो योगी आयच महाराज। एक गोसाई आयच आणि निराकारीती आयच। काखेम लिदो, काखेम काई लायो महाराज? हो। काखेम काईच, पगेम काईच, हातेम काई लायो? देख नी। ही वात केतानी आप बरोबर अंग ओर प्रश्न म्हणजे सरळ सरळ विषय वच। वा, वा, वा। समाजन कळच। हो। हानु केन जावा र। वा। हा, हा। सोगो काई तू? हा, हा। दाबा गो दाबर। मा पर कशेर दाबाळो? हा, चमक मत। तू लोडच मत ल। अशी बक्कळ बाई वाट लगा दिनी। हा, अशी घणी चले। हा, हा, हानु, हानु, हानु। हा, हा, हा। बरोबर, बरोबर। हा, ईच विषय। जसो पटापटान जर केने सारी लोक होत। हा, लोकून वात कळ, ऊच केरो छू। काई कोणसी वात लोकून कळणो। निस्ता वारो आत, आत वत, आत वत, हन वात जमेनी। पुराण सरीक वात जरी सरी जर री, तो अब हा विषय कळरो कोनी? कळरोच नी। पण जे विषयेनी आज सर्व बोले तो असो काई चीजा। कळे सरी काई बोले, बोले दे, काई बोले दे, बोले दे। डोकराचं बोलायचं वरून बरोबरच ज्ञानी लोक तर जुने। हा? हाव रे, हाव रे। बरोबरच। पण उई वर वात बरोबरच की बस छेना बेटी मंडळीन कमा कळ जाणो। जसो की जे सृष्टी भगवान रचोई एक, हा एक सृष्टीच महाराज। हाव। म्हणजे सुरुवातीन केला गो। वा। जे भुरिया रूपी जे काही सृष्टी काही जावच। हाव नी। आणि रचेर नंतर एन खुकाई आय भाई मा एक जीवात्मा छ आणि ठाल वेत्ती। वा, वा, वा। आंगाडी ठाल छ ई। ठाल छ। एन फुक दच दन तो पर काही छेचा। हाव। तारो काही, तारो तोन व्हॅल्यू छेचा। वा, वा, वा। हा। छेनी। बाईन किंमत छेनी हो। कोणसी ये बाईन कोनी केरो, ये बाईन केरो छू। कुडी आहे नवरी, आत्मा आहे नवरा, दोघे जाती निरंतरा। हा। ये बाईन किंमत छेनी, येर किंमत कना आवच जना माई मग रिव जना। वा, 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 वा। येर माई कोईतरी आयच जना। हो। पण येरच पेरे भाईयो, काई की? अब येर माई आयच। आयच। येर माई आयच। वा। पण हातेम काई लायो? काई लायो? अब ज्ञानी लोक चुकेरे जोन तम। हो, ठाल थोडी आयो। तम तो वात कळरीच नी। कळच, कळच। हातेम काई लायो? हावे। हा। वा। पगेम काई लायो? हो। वो तो गोसाईच। हाव नी। काखेम काई लायो? वा, वा, वा। झोळी लायो। लायो। पण झोळी कुणस लायो? कुणस लायो? काईच नेमका भा। हाव। आई सुंदर विषय पेरे भाईयो। वा, वा। आणि बोले जो आज आप बाईने सेज कच। कच। आणि हाय जर बोलते गे तो कळच मनक्यान महाराज। हाव। हा, आत्यांग हवा आवगो। वारी। आत्या आवगो। अब एन लागच, कुडी आईनोच कोनी ही। कोनी। एन पाच तत्व लागे। लागे। हा। हाव। पंचमहाभूत लागे। हाव। कहा लागे एन। येर नंतर पण झायनो कोनी पडी। वा, वा, वा। हे मस्त, बाजूवर काय आवाज आवच, ज्ञानी लोकच, विद्वान लोकच, हाव, सामने सरीकच। काई केर काम छे महाराज। काई केर काम छे जास्त। हावे। हा, बोलो मत। आणि ते मन मालमच आपण नवीन नवीन आयचा। वा। म्हणून ती चार राऊंड हे मेरेच। हाव। हे म्हणून सारी काही मालमच। हाव। तरी तमार हिशोबीत पेरे भाईयो। एक। करतानी, अब जेर जेर हिशोबीती अब म होबर को मन भान रेनी। मार हिशोबीती मन वाटत 2-3 मिनिट उच एक काय को 11:30 बंद करेर रम, पण उच 2-3 मिनिट वेगे, अब मन काही कळोच कोनी ऊ। बोले बोले टाइम वेगो पेरे भाईयो। 1-2 मिनिट वेगे, भले 2 मिनिट दुसरी कमी लेल्या। हाव नी, हाव। हा, 11 चालू की तो 11:30 वाज गेच। वा। अब आज एर नंतर बाई बोले जो आज आपण बोले पेरे भाईयो। हा, बोले। आता विषय लगा दी, विषय लागोच। वा। ज्ञानिकच नेम नरनारी दोई विषय चालरेचा। ई नरनारी विषयच नेम ज्ञानी विषयच सारी वात कळच। येत्यांग सुंदर मस्त बोलो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।